ख़बर शामिल कयूं पिया। नौशरो फ़िरोज़ खां महमद हसन सुमरो जी रिपोर्ट मुताबिक़ नौशरो फ़िरोज़ आल ट्रगर इतिहाद पाकिस्तान पंजाब जो मुशावरती इजलास महर ताहिर शबीर ट्रगर जी सदारत हेठि थी गुज़रियो। इजलास में पूरे सिंध ऐं बलोचिस्तान मां ट्रगर बिरादरी ऐं महर बिरादरीअ खे मुतहद करण मुतालिक़ गौर वीचार कयो वियो, जंहिंजी असां मुकमल हिमायत करियूं था। नौशरो फ़िरोज़ मां ट्रगर बिरादरीअ पारां हिमायत, जंहिंमें नौशरो फ़िरोज़ ट्रगर बिरादरी मुकमल तावन कंदे मखदूमपुर हूड़ा खानीवाल में थियल इजलास में पूरे पाकिस्तान जी ट्रगर बिरादरीअ खे कठे करे उन्हनि जे जाइज़ मसइलनि खे हल कयो वेंदो। इजलास में ट्रगर बिरादरीअ खे मज़बूत मुस्तहकम करणु असांजी अवलियन तरजीह में शामिल हूंदो। आल पाकिस्तान जे ट्रगर बिरादरी ऐं ट्रगर बिरादरीअ खे शामिल करे समाजी भलाईअ जा कम कया वेंदा। उन मौक़े ते इजलास में बिरादरीअ जे मुअज़्ज़िज़ीन समेत फयाज़ ट्रगर मुल्तान, तनवीर ट्रगर, मीर शुएब ट्रगर, आलम शबीर ट्रगर, मीर बुढल ट्रगर, मीर अरशद ट्रगर, मीर अफ़ज़ल ट्रगर, मीर अख्तर ट्रगर ऐं ट्रगर बिरादरीअ जे माण्हुनि वॾे तइदाद में शिरकत कई।